आज रौरा मोबाइलवे से मोबाइल पर कविता एगो सुनब आ रौरा से एक निहोरा बा ध्यान से एक सुनब आ मन लगा के मनवा में खूबे के धुनब आ लिख के अपन विचार सुनाएब हमहू ओके सुनब। आई लीला देखी औजारे के दुनिया भर के लौजारे में सबके यो जुरौले बा आ बस ट्रेन टेम्पू जो है देखी मुड़ी सभे निहुरौले बा। जब से आईली टच स्क्रीन अपनन से टच कम हो गई आ झूठे के बोलबाला बढ़ल साँच एकदम में कम हो गई। हाथे हाथे साथ कर माना तनी जरूरी बा पर एकरा चलते आपन छूटे ई बढ़न मगरूरी बा। दिल से दिल के दूरी बढ़ल नंबर मिला के नंबर लोग बनावता आ दूरही से अब चैटिंग करके लकुसी से पानी पियावता। प्रेम के भाव पनपी कैसे सब एक दूसरा पर ऐठल बा आ आपन सभे लेके कोना आतरा बैठल बा। सबसे दयनीय स्थिति देखी इन नौका लइकन के बा जौन दिन रात गेम खेलतान सा। इहे भागल उहे भागल पगलन खान बड़बड़ा तान सा आ अबजी पबजी गेम खेल के लइका अब गड़बड़ा तान सा। माई बाप के लाख समझावल तनिको अभैन सुझात नइखे आ खाइल पियल सब अनेर मन अभैन मुरहात नइखे आ का जवानी का बुढ़ापा तनिको अब बुझात नइखे। अब पढ़ऊ वाला लइकन के खेला कम नइखे। ई ऑनलाइन पढ़ाई के चलन का बढ़ल ऐसन हो गई जैसे मोबाइल चलावे खातिर अब सगरो लइकन के लाइसेंस मिल गई होगा। छोट से लेके बड़ ले अब सभे ओमे पढ़ता आ पढ़ला के अवधि अब धीमे धीमे बढ़ता। ओने बेटा मोबाइल छोड़त नइखे आइने पापा के पारा चढ़ता। माइयो बिया सीधा साधा उनके उ समझावता आ सब मटेरियल मोबाइल में ऐसन उ बतावता आ हे लिंक से हो लिंक चारों ओर घुरियावता आ आँख गड़ा के दिनवा भर अंगुरियों में फिरावता। अब ये मोबाइलन के जांचो बड़ा मुश्किल बा। कैसे केहू जांच करी कि उ का पढ़ता आ का करता। अब जांच भी केहू कैसे करी उ आपन धाक जमावता आ लो मीडियम हाई तीनों लाख लगावता। देखी कहल गइल बा विज्ञान वरदान भी है अभिशाप भी है तो एकर संतुलन बड़ा जरूरी बा। ई जीवन बड़ा जटिल बा। डेगे डेगे प्रश्न खड़ा बा आ कुछ छोटहन कुछ बड़ खड़ा बा आ गूगल से तू कितना पूछब वहाँ गूगल के भी हाथ खड़ा बा। ताई आज से अपनन के हिदायत एगो सख्त दिया आ बड़ बुढ़वन बचवन के भी थोड़ा थोड़ा वक्त दिया। धन्यवाद।